जे कश्मकश में होश जागा असांजा। वॾेरनि जा वेदन वधी विया आहिनि। असांजी सोन जहिड़ी सिंध जो अलाए छा थींदो। मिर्चुमल असांजा सरमाज़दार अलाए छो असांजी सिंध सां माटेली मारो सलूक था कनि, पर असां बि जीजल जा सचा पुट आहियूं। पंहिंजी जीजल ते जूं जेतिरो हर्फ बि कोन ॾींदासीं। शावण छल काड़ू झड़का को कहड़ जो ककड़ो थिए। वेड़नि जा वेड़ा वीड़ान करे असांजी सिंध खे वीड़ान करे छॾियो। भली आया रहनि पर ॿुधो न अथई, मुल्क मुड़ो ई मंसूर मारे मारींदा केतिरा। मौत न मेहणो परणो न गार, पहिरियों मार पो मिर्चुमल, पोइ मौत खे सीने सां लाइबो। भाई सावण वाहे गुड़ू कंदो अहिड़ो वाव लॻंदो जो सभई वेड़ी वाड़ीअ जीअं वाचूड़े में उॾामी वेंदा। हलो वरियल खान ऐं विंझार खान तव्हांजी दावत जली आहे दावत। हलो त बदज़ुकन जी पखंड बणाए छॾियां। विचमल वञ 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 सड़क खे ॿुधा त वॾेरे जा माण्हू सावण ऐं कुर्बान खे अगवा करे वई। वञ जल्दी कर। आओ भाई निर्मल, हाणे ई वञा थो। राम वॾेरनि खे गड़क करे। बख्तावर, तुझा ये लुड़क किथे मुझे पेरनि जी ज़ंजीरनि थी पवनि। पंहिंजे लुड़कनि खे अखियुनि जे अबरुनि में रोके रख। सरकश अखियुनि जा आबशार छिंबरनि जी शहरनि में कोन था ढकिजनि। दिलि खे तो खंधार थियण जो दर्द उॾेही जीअं हर वक़्तु खाईंदो रहे थो। इन जी दवा कर, वरी ही अखियूं आलियूं न ॾिसंदे। बख्तावर दिल खे पक ॾे त सरकश जी पहिरीं ऐं आख़िरी मुहबत तूं आहे। बाक़ी मोड़ ऐं मेहंदी तॾहिं हणंदुसि जॾहिं दुश्मन मारींदुसि, धरतीअ जे वेरनि खे गरक कंदुसि ऐं दरिया खान खे आज़ाद कराईंदुसि। दिल घोरा दिलदार सोट सरकश, बख्तावर तोखे वतन जे वेरनि सां वेहण खां कोन थी रोके, पर मुंहिंजी दिलि जी ख़्वाहिश आहे त मां तुंहिंजी कुंवार थियां, पोइ भले हयाती हिकु ॾींहुं छो न थी पवे। बख्तावर दुआ कर त सिंध जा दुश्मन गरक थियनि, त पोइ शादियूं शादमाना ई दिल जूं मुरादूं पूरियूं थींदियूं। हर घड़ी अंदर खे उणतण उॾेही जीअं खाई खोखो कंदी रहे थी। तुंहिंजे दीदार सां मन 12 सालनि जे ॿार जीअं बांवर उते ख़ुशीअ मां झुमिरियूं पाईंदो आहे। सरकश दीदार लाइ त न सिकाए, बाक़ी शादी या नसीब। सोट सिक त मुंहिंजे बि दिल जा किनारा कोरींदी थी रहे, पर छा कयां, सिंध ते धारियनि जो कब्ज़ो दिल जी ख़्वाहिश ते खंजर खयों बीठो आहे। छा थियो काका मिर्चुमल? शावण ऐं कुर्बान खे वॾेरे जा माण्हू अगवा करे विया। वन सरकश वेरनि जूं वाछूं चीरे बाबा ऐं कुर्बान खे वठी अच। सरकश सावण जो तो के असा का बचाइण सिंध जे बचाइण जी गाल था कयो। धरती जा दुश्मनो त
तहां जी हयातिया जेके सॼो बणा हुआ उभरी चुका हाणे तहां जी हयातिया सिज लहंदा लहंदा तहां जी हयाती जा सिज असां के मारण वारा मरी विया पोड़ा अज जिए तू मरंदे न दुनिया तो के ॾिसंदी ज़ालिम खुदा जे खौफ खां डिजो तुंहिंजो खून छो थधो आहे छोरा तोखे सिंध सां मोहबत न आहे छा सिंध अमन सां मोहबत तोखे ॿुधाए छॾिया मां बेवस आहियां रत तुंहिंजो ॿी टंग भञी छॾिया बकवास बंदि कर वॾा के भाड़िया आयो भाड़िया दुश्मन नो जवान जे लाश ते खिलो था बुढ़ा ॾिस न कुत्ते जो मौत बाक़ी तुंहिंजे धाड़ेलनि जो बि मौत ईअं थींदो असांजे हथां तूं कब्र में वञी इंतज़ार कजांइ हर नए ॾींहुं तुंहिंजे लाइ नओं लाश ईंदो ऐं हा इहा आस रखे न मरजां त तुंहिंजा चौधा सिंध ते हांजन हणण खां रोकींदा छो त डीएसपी मंडे जी मार मुड़स त छा पर ढोर बि ढिकाए छॾिया हलिया हुया सिंध आज़ाद करण डीएसपी चढ़ा रखा न ख़बर पइजी वञ न त घणे बि हिसो आहे जी सर धाड़ेलनि जा लाश खणी ॻोठ जे चौंक ते फिटो कर त जीअं ॿियनि ॻोठाणनि खे ख़बर पए त डीएसपी मंडे जी मार मुड़स त छा पर ढोर बि ढिकाए छॾिया डीएसपी जलाल वडेरे वरेल खान कुर्बान इंसान के मारे छड़ियो उन्हनि जा लाश कोट जे चौराहे ते लटकाए छड़िया आहिनि न मुर्शी ये न तो सके अबा सरकश ये थियो अबा थियो मां त समझनो होस त ये वडेरा असांखे हक ॾींदा हक पर इन्हनि हकनि बजाए असांजा लाश असांखे ॾिना आहिनि लाश मां त चवां थो मुंहिंजा मालिक इन्हनि वडेरनि खे बि ईअं ई कर जीअं असां त इहे ज़ुल्म था कनि अबा ज़ुल्म था कनि मुंहिंजा मालिक
जे कश्मकश में होश जागा